होली के त्योहार अब आ गिस हे और ए दारी होली के बारे म कुछ जानकारी आप मन ला भी होना जरूरी हे। कल यानी 2 मार्च सन 2026 दिन सोमवार को होलिका दहन होना है, जेकर लिए शुभ मुहूर्त है कल रात के 1 बज के 26 मिनट से लेकर के रात के 2 बज के 38 मिनट तक के, यानी आप होलिका दहन करो तो यही शुभ मुहूर्त में करो। अब ओखर अगले दिन यानी 3 मार्च 2026 दिन मंगलवार को खंडग्रास चंद्र ग्रहण है और ये खंडग्रास चंद्र ग्रहण पूरा भारत में दृश्य है और मान्य घलो है। और भद्रा भी होए के कारण 3 तारीख के यानी मंगलवार के होली त्योहार नहीं मनाना है। तो होली मनाना कब है? होली मनाना है ओखर अगले दिन यानी 4 मार्च सन 2026 दिन बुधवार के। तो आप प्राकृतिक रंग के उपयोग करो और बहुत आनंद के साथ होली मनाओ। नशा पत्ती से दूर रहो, लड़ाई झगड़ा से दूर रहो और बहुत खुशी के साथ, आनंद के साथ होली के त्योहार ल ए दारी मनाओ। हमर संगवारी एक्सप्रेस टीम के तरफ से भी आप मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस।